नहीं फालतू के काम कइला के मेहरारू के शादी कइला के हमें इनसे प्यार हो गया लड़की है तो क्या हुआ, शादी कर ली तो क्या, रह नहीं सकते। मैंने लड़की शादी कैसे कर ली, ये ऐसा का बा देखले रहनिया, कहीं सुनले रहनिया? देखले ना रहनिया, बाकी देखी चाहे ना देखी। का अच्छा लागल बा ई बतावा, का अच्छा लागल बा उनकरा में? प्यार हो गइल हमरा। प्यार के कोई बड़ के चीज नहीं। माने साफ पानी के प्यार में आन्हर हो गइल बड़ा लगल। हैं कुछो कर ला लगल, कुछ भी कर माने समझ नहीं क्या होत कि का कइले बड़ा लगन तहनी। प्यार कुछ जानेला, प्यार निहारला, गोर करिया कुछ निहार ना, करिया देखी ना, उजर देखी ना, लंगड़ देखी। हाँ। प्यार ऐसे ही हो जाला, प्यार कह के ना होला। प्यार उ जौन पति जौन बड़ल पहिल का उ कहां जाइयल अब? वो रहिया वो रहियल, माने उ रहियल तारा के रखियल अब शादी करे ले लड़की से? रखिए ना रखिए ओकर कोनो उठी बाटे, अब गइले के ऊपर न। कय गो लइका फइका बा जौन सदिया भइल बा पहिले? 4 गो। 4 गो लइका फइका बा। शरम नहीं के बात, लाज शरम तहनी के नहीं के लगा? 4 गो लइका रहते हुए आ हई लड़की से तू शादी कर ले। लड़का से करी